Let's start the video. Animals name: lion, सिंह, tiger, वाघ, elephant, हत्ती, deer, हरिण, bear, अस्वल, fox, कोल्हा, हिपोपोटॅमस, पाणघोडा, झेब्रा, झेब्रा, कांगारू, कंगारू, rhinoceros, गेंडा, leopard, चित्ता, जिराफ, जिराफ, डॉग, कुत्रा, हॉर्स, घोडा, काऊ, गाय, गोट, बकरी, बुल, बैल, कॅट, मांजर, शीप, मेंढी, डॉंकी, गाढव, बफेलो, म्हैस, रॅबिट, ससा, कॅमल, उंट, मंकी, माकड. Thanks for watching the video. Subscribe to our channel.